हेलो, सुनथस? कल मोर बिहाव हे। हाँ, मैं जानत हूँ। पता हे त कुछ करत काहे नहीं हस? मैं कुछ नहीं जानव, तैं मोला कल भगा के ले जा। अरे तो भगा के काबर लेके जाहूँ, कल बारात लेके आवत हूँ ना मैं। हाँ। ये दादा, फोन ह दूल्हा डौका ला लग गे का? अब अपन बॉयफ्रेंड ला लगात हूँ। ये ले, तोर फोन आही। ए दादा, ये तो वही टूरी के फोन हे। लटपट में एकर से पीछा छोड़ाय हंव मैं। कल एकर शादी होने वाला हे। भगवान बचाए बहरफट टूरी कना ले मोला। बेर्रा, मोर बारे में अइसने सोचत रहिसे, मैं नहीं जानत रहे हंव। भइगे दादा, मैं अपन दूल्हा डौका ला फोन लगात हंव। हाँ, हेलो। हाँ, सुन ना वो, जाने हमन तो दुनों झन नता गोता निकल गेन वो। अभिच्चे अम्मा मोर बताइस, जाने हमन दुनों झन ना रिश्तेदार निकल गे हन, त हमर बिहाव नहीं हो सके जाने। चल, ओके, टाटा, बाय बाय, आज के बाद बात झन करबे मोर से। ये दादा।